Praise the Lord. Bagin gusto kurwen niwaram कामच्या वरम देवा कामचे देवा आमच्या म्हणतोय बापाचे पुताचे आणि पवित्र आणि आत्म्याचे नवी पवित्र आमेन. आमेन. सर्गाचे रणी उल्हास पाव हालेलुया की त्याचा कतो फौज झाली हालेलुया तो आपणे हंगल्या बरी जीवन झाला हालेलुया आम्हा पसोद्यावा लागी मग हालेलुया संतोषाने उल्हास पाहून कार्य मरिये हालेलुया की त्या समी करस जीवन झाला हालेलुया. प्रार्थीय ये देवा येस तुझ्या देवा एकल्यास तुझ्या पुतान पुथा आपल्या आमच्या जीवना जुबानपणावर संसार संसार संतोष दाय केली दय केली त्याच्या त्याचे ओंकार माये मरिये अंकार मरिये मरिफत तसनाची तसनाच्या जिन जिनिसो येसो संतोष समकाला बसो कर आमकाला म्हणून बसो मागता. कर म्हणून मागतो त्याच ख्रिस्ता आमच्या आमच्या समय मरिफत आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. सर्वता आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा आणि सर्वता आमेन. सर्वता आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या देवा गेल्या बडव्या म्हज्या रखण्यासाठी म्हाका दिला तुझे सोडाय म्हाका राग सांभाळ आणि सलय राग सांभाळ सलय आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज जमका येऊ तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जाव आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुकलेले शिताव जशे आमची पातकाम आणि आमकां ताळणे पडों वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान बरे कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी वेळार आमेन. आमेन. नमान बरे कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जशे आधी तसो आता आणि सदा सर्वथा आमेन. ससनाचो विशोधी तंका तसनसो विशोधी तंका येसुम्या प्रकाशाचे पंकोंदी समाधानांती आमेन. आमेन. हे घडी पर आमचे दोळे आम्ही तांक्या आयचो हो दीस आमकां आमच्या सम्या देवान फावो केला सगळी रात ताणे आमकां राखून वेला आमच्या जिवितांत आसले हर एका कश्टांत ताणे आमकां निवरयला तो सुमी जेजू जिवंत जेजू आमच्या दोळ्या मुखार आमच्या मुखार आसा तो ताची ते 5 दायित्व तो आमकां दाखोवन आसा आणि तो म्हणटा तोमासा बद्दल दुबाव नाकात हांवच तो तुमचो देव हांवच तो तुमचो जेजू हांवच तो तुमचो सोडवणदार हांवच तो तुमचो इश्ट हांवच तो तुमच्या कष्ट आकांता वेळार पावसो जेजू क्रिस्त आमी वळवया तो म्हणटा आमकां आतां बरी हांव तुमकां सोडनो साना हांव तुमचे सरशी परत्यान एकटी पाटी येतलो तेन्ना तुमची काळजां संतोषान उमाळटली जेजू क्रिस्त आमी पळोवया त्या क्रिस्त आमच्या आत्मीक दिश्टीन पळोवया ताचे उत्तर आमी नियाळ्या हांव तुमकां आतां बरी सोडनो साना आमी त्या उतरां वयर नियाळी आमच्या जिवितांत ताणें आमकां सोडून गेला गे आमकां कश्ट येताना ताणें आमकां सांडलां गे कश्टा वयर कश्ट आयले कितल्या वर्सांत हांव कश्टा वयर कश्ट येवनूच आसात जाल्यार ताणें आमकां सांडूंक ना तो आमकां सांडून कधी कस खंयसरी वचना
आमच्या सवयेंच आसता, आमकां आत्मीक रितीन घटाय दिता, सकत दिता. ताच्या पवित्र आत्म्या, ताच्या मजतदारावरील तो आमकां शिकोवन दिता. आमच्या अंतस्करण आमकां सांगता वय जेजू आमच्या संगाता आसा म्हणून. ते जेजूक आमी आमच्या सोंटांनी कितली ना वाडल्यार येवनेच, ते जेजूक आमी कितली स्तुती केल्यार येवनेच. ते सर्गार तो सिंहासनार तो बसून आसा, त्या आमच्या रायाक आमी स्तुती करची जाल्यार एक वर्ते भाग ते आमच्या रायाक आमी व्हडल्यान स्तुती करया, काळजान तावन स्तुती करया. जांक करून आमकां व्हडल्यान स्तुती करूंक जायना व्हडना, पूण दोळे आमचे दाखोवन आमच्या काळजान तावन आमच्या मनांत आमी स्तुती करया ताची. एक घडीभर आमचे मायक आमी अनम्यूट करया आणि व्हडल्या तळ्यान नांतर मनांत आमी स्तुती करया. हालेलुया, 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 संसाराच्या धन्या तुका हालेलुया. हालेलुया, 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 वंदन हालेलुया, तुका, महिमा तुका, हालेलुया, Jesu. हालेलुया, Hallelujah, hallelujah, जय hallelujah, तुका, जय love you, जय तुका, Jesus. जय Thank you, जय तुका, Jesus. Praise होसाना you, तुका, Jesus. I love you, होसाना तुका, Jesus. I होसाना love you, तुका, Jesus. I वाकडी love तुका, you, Jesus. वाकडी तुका, वाकडी तुका, Hallelujah, वैभव तुका, hallelujah, वैभव hallelujah. तुका, वंदन तुका, Jesu. अर्घ तुका, तुका, स्तुति तुका, Jesu. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, स्तुति करे, hallelujah, स्तुति hallelujah, करे, स्तुति hallelujah, करे, स्तुति hallelujah, करे. hallelujah, ओटले तळ hallelujah. स्तुति करे. वंदन तुका, Jesu. हालेलुया, स्तुति तुका, हालेलुया, Jesu. हालेलुया, Hallelujah. हालेलुया, वंदन तुका, हालेलुया, Jesu. अर्घ तुका, हालेलुया, Jesu. हालेलुया, वंदन तुका, Jesu. हालेलुया, महिमा तुका, हालेलुया, Jesu. मान हालेलुया. तुका, Jesu. चढा स्तुति तुका, तुका Jesu. देवता देवम Jesu, चढा. Jesu, हालेलुया, Jesu, हालेलुया, Jesu, हालेलुया. Jesu, पवित्र Jesu, आत्म्याची Jesu, वर्षान आम्ही जेजूची अर्घ आमच्या तुका, तुम्ही अर्घ तुका, स्तुती Jesus. करूया. Love you, Jesus. पवित्र Love you, आत्म्याची Jesus. येणे Love आमच्या you, मध्ये Jesus. I love जाते you, असा. Jesus. I love जेजू you, Jesus. आमच्या I मध्ये love you. गातात. त्या जेजू कमी Jesus, स्तुती करूया. Jesus, करा स्तुती करा. हालेलुया, हालेलुया, Jesus. हालेलुया, Thank you, हालेलुया. Jesus. Hallelujah, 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 वंदन hallelujah, तुका, वंदन hallelujah. तुका, वैभव तुका, वैभव तुका. Hallelujah, सर hallelujah. मान आणि उबलाक तुका, सर मान आणि उबलाक तुका. जय जय तुका, जय जय Hallelujah, तुका, जय जय hallelujah. तुका, जय जय तुका. हर्षिता तुका, हर्षिता तुका. जेजू, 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 Hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, hallelujah, जेजू. hallelujah. जेजू, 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 Hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, जेजू, hallelujah, जेजू, hallelujah. जेजू, जेजू. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Thank you, hallelujah. Jesus. Hallelujah, Jesus, Jesus, Hallelujah, Jesus, bless you. Jesus, Wonderful Jesus, Jesus. Stuti tuka Jesus, Stuti tuka Stuti tuka Jesu. Jesus, Wonderful Stuti tuka Jesu. Jesus, Wonderful Stuti tuka Jesus, Stuti tuka Jesus. Hallelujah, hallelujah, Stuti tuka hallelujah, Jesu. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Jesus, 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 hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, वंदन तुका Jesus, Jesus, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Oh, glory to you, Lord Jesus. Oh, glory to you, Lord Jesus. We worship you, Lord Jesus. We thank you, Lord Jesus. Hallelujah. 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 Jesus. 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 Sutituka. Sutituka Jesus. Sutituka Jesus. Jesus. तुझे नाव वर्ते जाऊन असा तुझ्या स्तुती देवना तुझे नाव वर्ते जेजू वर्ते जेजू वर्ते जेजू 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 तुझे नाव ह्या तोंडांतल्यान उसतना सगळी खोटी सकट आमकां थंड पयस वेता जेजू आमकां हर एका मेटा मेटांनी तुझ्या नांवान तावन जैत मेळटा जेजू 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 हर एक अडखळ्यो जेजू तुझ्या नांवान आमच्या जिवितांत पयस वेतात जेजू जेजू
जेजू अर्गान तुका जेजू होगळाक तुका जेजू महिमा तुका तुझ्या स्तुती तुका नावान जेजू वंदन तुका आमकां जेजू जेजू जैत जेजू मेळटा जेजू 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 हालेलुया तुझ्या नावान जेजू आमचे जिवीत परत एकटी जेजू रूपांतर जाता जेजू जेजू तुझ्या नावानच जेजू तुझ्या नावानच जेजू तुझे नाव उसातना जेजू खोटी सकत हर एक बंधकट हर एक अडथळ्यो हर एक नासमाधान हर एक आमच्या जिवितांतले उणेपण पयस वेता जेजू पयस वेता जेजू जेजूच्या नावान जेजूच्या नावान जेजूच्या नावान जेजूच्या नावान हालेलुया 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 जेजू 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 एक्झोडस 14:14 सर्वेस्पोर तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत राहा सर्वेस्पोर सांगा आज तुमचे खातीर झुजतलो हांव शांत रावता सर्वेस्परा तू म्हजे खातीर झुजताय हांव हर एका म्हज्या कश्टांत शांत रावता म्हज्या हर एका पिडेंत हांव शांत रावता तूं म्हजे खातीर झुजचो आसतना म्हाका कोणाचीच गरज ना म्हाका कोणाचीच गरज ना जेजू तूं आसतना तूं म्हजे खातीर झुजताय जेजू हांव शांत रावता जेजू हो संवसार म्हाका किणटाना हांव शांत रावता जेजू हो संवसार तू कसल्याक उपकार नाही म्हणटाना हांव शांत रावता जेजू म्हाका डिसिजन घेवंक कश्ट जाल्ल्या वेळार जेजू हांव शांत रावता खंयचो भेस आपणाय जाय म्हणल्यार म्हाका घुसपट गोंदळ आसतना जेजू हांव शांत रावता जेजू हांव शांत रावता आमची हर एक गरज आम्ही जेजूक समर्पण दिता त्या पहिल्या कणांत आम्ही समर्पण दिवन मागीर आमचे कुटुंबा जिवी आमच्या कुटुंबांतल्या हर एकल्या जणांक आम्ही समर्पया आमच्या कुटुंबांत विंगड विंगड जांग पुरो ल्हानांत धरले व्हड पर्यंत आमच्या कुटुंबांनी आसात विंगड आसात त्या कुटुंबांत समाधान बिगडला त्या कुटुंबांत एकामेका उलोवणे सबार पातावन ना जावंक पुरो आम्ही एकामेका बगसून ह्या कुटुंबांत असल्या आमच्या हर एका सण्याचेर आम्ही जेजूचो आशीर्वाद मागया जेजू त्या कुटुंबांत असल्या हर एकल्याक राखून सांभाळून उरून दी तांकां चड आनी चड देण्यांनी भरून दी तांचे मन परिवर्तन जावन दी कसलेय सुख घडना जाल्यार जेजू तूं तांकां बक्षीस जेजू म्हणून हे उतर आमी आतां 5 फावटी मुक्तीपणान रिपीट करया नंबर्स 6:24-26 सर्वेस्पोर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांभाळू सर्वेस्पोर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर पंखू आनी तुजी दया करूं सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुका दाखोवं आनी तुका शांती दिवं नंबर 6:24-26 सर्वेस्पोर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांभाळू सर्वेस्पोर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर पंखू आनी तुजी दया करूं सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुका दाखोवं आनी तुका शांती दिवं नंबर 6:24-26 सर्वेस्पोर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांभाळू सर्वेस्पोर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर पंखू आनी तुजी दया करूं सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुका दाखोवं आनी तुका शांती दिवं नंबर 6:24-26 सर्वेस्पोर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांभाळू सर्वेस्पोर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर पंखू आनी तुजी दया करूं सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुका दाखोवं आनी तुका शांती दिवं नंबर 6:24-26 सर्वेस्पोर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांभाळू सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुजेर पंखू आनी तुजी दया करूं सर्वेस्पोर आपल्या मुखामळ तुका दाखोवं आनी तुका शांती दिवं
नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाचे महिमा वभ्यंगातील विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाचे महिमा वभ्यंगातील विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सांगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाचे महिमा वभ्यंगातील विनती ह्या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन माग्या हर एक फायनान्शियल इश्यूज आमचे फायनान्शियल एरियाज जंयसर आम्ही इन्वेस्ट केला ते सगळी जेजू समर्पण देऊन माग्या आज नवे बिझनेस केला त्या बिझनेसान जेजू कडे माग्या त्या बिझनेसा वय तुझा आशीर्वाद कर थंयसर प्रॉफिट येऊन कर समर्पण देऊन माग्या आमचे काम प्रत्येक रितीन जेजू सबार जण कामाक वेतात पण जेजू तांकां वेळार सांभाळ मेळना समर्पण देऊन माग्या तर जेजू कडे सांगया आम्ही जेजू प्रत्येक रीतीने आम्ही जेजू कडे विनंती करूया कोणाक इंडेमनिटी वेळार मेळना सॅलरी वेळार मेळना जेजू तू तांचेर आशीर्वादां घाल जेजू त्या कंपनीचे तुझी आशीर्वादां वतय जेजू त्या बसाचे तुझी आशीर्वादां वतय जेजू त्या कंपनीन चड आणि चड कामां उपजाशी कर जेजू कोलिग्स जांक बरो दिसान दीस कोलिग्स हेल्प करिना तेका मेका केणटा तेका मेका तांकां आमी समर्पण देऊन मागया आमच्या सहावावर आम्ही जेजू समर्पण जेजू कडे उभारून मागया जेजू तू तांकां आशीर्वादित कर जेजू मागया आम्ही प्रत्येक रीतीन जी कोण आज कामाचे सज्ञर असतात प्रत्येक रीतीन इंटरव्ह्यू तांकां दिवंक आसा प्रत्येक रीतीन तांच्या पासून मागया आम्ही जेजू तू तांकां जाणवाय दी जेजू तू तांच्या सांगाता राव जेजू कसले जाप दी जाय म्हणले तू तांकां तांच्या तुझ्या पवित्रत्म्या मुखांतर तू तांकां कळय जेजू सुमार ते बताव ती जेजू ऍप्लिकेशनाक घालता तकोन गेल्यान जेजू जिवितांत ती देदस्पर जाल्यान जेजू बरे शिकल्यान जेजू पण जेजू तांकां काम मेळटे ना जेजू एक कामाचे तांकां उक्ते कर जेजू वाट तू उक्ते कर जेजू तू तांच्या वाटेचो दिवो जा जेजू तू तांकां वाट दाखोवन वर जेजू तांकां एक बरें काम एक दिसला पळय जेजू जेजू सबार जण लेबर्स घर काम करची आसा जेजू तांकां कश्ट दितात जेजू तांची तूं बिरमत पाव जेजू वेळार वेळार तांकां पोटा की मेळना जेजू काम ह्या दगीच्या दिसांनी जेजू ती भायर वता काम करता आसतना जेजू तूं तांचे सांगाता रावन तांचे जतन कर जेजू प्रत्येक रितीन जेजू तुजे लागीं मागता जेजू ह्या सर भुरग्यांचे तुझी दयाळ दिश्ट घाल आणि हे उतर आमी येतात 5 फावटी रिपीट करया बारूक 4:21 तुझ्या भुरग्यांनो धैर्य तो तुमकां जबर तुझ्या हातांत सोडयतलो बारूक 4:21 तुझ्या भुरग्यांनो धैर्य देवा आणि तो तुमकां जबरदस्ती मनाच्या हातांतल्यान सोडयतलो बारूक 4:21 तुझ्या भुरग्यांनो धैर्य देवा उलो मरा आणि तो तुमकां जबरदस्ती दुश्मनाच्या हातांतल्यान सोडयतलो बारूक 4:21 म्हज्या भुरग्यांनो धैर्य देवा उलो मरा आणि तो तुमकां जबरदस्ती दुश्मनाच्या हातांतल्यान सोडयतलो बारूक 4:21 म्हज्या भुरग्यांनो धैर्य देवा उलो मरा आणि तो तुमकां जबरदस्ती दुश्मनाच्या हातांतल्यान सोडयतलो नमान पेनबरली मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू भगवती मरिये देवाचे महिमा नमान मरिये कृपेनवरले मी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू
भाग्यवंती मरिये देवाचे मये आम्हा खातीर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मये आम्हा खातीर विनंती आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. त्या तिसऱ्या कणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागया जी कोण आज पिढ्यांत विंगड पिढ्यांत वळवळतात त्यांच्यापासून मरणाच्या तणी रसात अवघड घडला ICU दसात NICU दसात इन्क्युबेटर असतात त्यांच्यापासून मागया आम्ही जेजूची दयाळ दिष्ट त्यांचेर पडती. जेजू तुझ्या मली रक्तांतून तांका गुण कर जेजू. जेजू हांगासर या चॅट बॉक्सांचा वार पिटिशन आणि आयल्यान जेजू पण कॅन्सर पिड्यांत आसात जेजू. एक फर्स्ट स्टेज सेकंड स्टेज लास्ट स्टेज कॅन्सर म्हणा डॉक्टरांनी होप सांडला पण जेजू तुझेर भरोसो आमचो अखंड जावन आसा जेजू. तुझेर आमची पातयेणी अखंड जावन आसा जेजू. ह्या भाव भयण्याची तुझी दिश्ट घाल जेजू. जेरो म्हणल्या भावा पासून रॉकी म्हणल्या पासून सिल्विया म्हणल्या बहिणी पासून हेर सबार जण आसात जेजू. तांची नांवां म्हाका कळीत ना जेजू तुका कळीत आसा जेजू. तुझ्या त्या दैवीक हातान जेजू तूं तांकां आपड जेजू. खंयसर ते कॅन्सर आसा त्या तुझ्या दैवीक हातान आपूण ते गुण कर जेजू. जेजू सबार जणांक कुडीची दूख आसा जेजू. मायग्रेन ताप शेळ चेस्ट कंजेशन अस्थमा एलर्जीज फूड एलर्जी स्किन एलर्जी लीना म्हणल्या बहिणी पासून मागया प्रत्येक रीतीनं मागया आम्ही जी कोण डायबिटीस हाय जावन प्रेशर हाय जावन विंगड रीतीन ती कष्ट जातात ते सदां मात्रीक हाणी घेतात त्या मेडिसिनाचे तुझी दैवीक हात दवर जेजू. ते मेडिसिन काण घेत असताना त्यांच्या जीवाक परत एक नवो जीव मेळोन दे जेजू. जेजू मागता प्रत्येक रीतीन जी कोण अवघडान सांपडल्या पयस आसात जेजू. घरात हांव त्यांच्या कुटुंबात हांव पयस आसात पण ती अवघडान सांपडल्या तांची जाकरी सेवा करूंक कोणीच ना जेजू. तांचे तुझो आशीर्वाद घाल जेजू. परत एकटी तांची भलायकी तूं पाटी दी जेजू. जेजू त्या कंट्रीन ते आसा त्या कंट्रीन त्या आस्पत्रेक वेत असताना त्या डॉक्टर नर्सांक तूं तुझ्या आशीर्वादांनी भर जेजू. त्या डॉक्टरांक तूं जाणवाय दी जेजू. कसले मेडिसिन दी जे म्हणलें तांकां तूं कळीत कर जेजू. कसली पीड हा म्हणली डायग्नोस करून तूं तांकां पावती जाणवाय दी जेजू. जेजू मी मागता ल्हान भुरग्यां पासून NICU ती आसात जेजू. तूं तांकां बरें कर जेजू. तुजी दयाळ दिश्टी ह्या नेणट्या भुरग्यांचेर घाल जेजू. तांकां आपड जेजू आनी तांकां तूं गुण कर जेजू. जी कोण आवय बापाय भुरग्यांच्या देण्या पासून मागतात तांच्या पासून ती आमी मागता जेजू. तांच्या ह्या काजारी जिवितान जेजू तांकां एक भुरग्याचे देणे दिवन आशीर्वादीत कर. तांचे कुटुंब चलोन व्हरो तूं तांकां भेसावानी भर जेजू. तुजी दैवीक सकत तांचेर तूं वाळय जेजू. हे उतार आमी आतां भक्तीपणान 5 फावटी रिपीट करया. Psalm 46 verse 7. दरबारा सहस्रवेद कर आमचे देव आमचे कोटे. Psalm 46:7 दरबारा सहस्रवेद कर आमचे देव आमचे कोटे. Psalm 46:7 दरबारा सहस्रवेद कर आमचे देव आमचे कोटे. Psalm 46:7 दरबारा सहस्रवेद कर आमचे देव आमचे कोटे.
Psalm 46:7. Psalm 46:7. जळभरांचो सुरेस्वर आमच्या सगळ्यांचा जाकोब बसो देव आमचे नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ह्या खंडान प्रत्येक रितीन आमी मागया आमच्या भुरग्यांपासून. आज आमची भुरगीं इस्कॉलाक वेतात, कॉलेजीक वेतात, या कसलें शिकप तांणी गेजय म्हणल्यार विंगसोन करनासात. ह्या भुरग्यांक प्रत्येक रितीन जेजू जाणवाय बुदवंतकायेन वाडोवन दी. ताच्या मोगान तांकां बरोवन दी. ताच्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन तांकां चड आनी चड देण्यांनी बरोवन दी म्हणून मागया प्रत्येक रितीन जी भायर भितर वेत आसतना तांच्या संगता रावन जेजू तांकां प्रोटेक्ट करून दी म्हणून मागया. ताच्या अमोलीक रगत तांच्या भोंवतणी जेजूच्या अमोली रगतान तांकां कवर करून दी म्हणून मागया. आज त्या भुरग्यांक जेजून आमच्या सम्यान रचला आणि तो जेजू तांकां खंडीत जावन पोसता, बऱ्या वाटेन तांकां हाडटा. आज आमची सबार भुरगीं खोट्या वाटेन आसात, वायट चालीन ती आसात, अंमल पिवणे ती सेवतात, मोबायलाचे एडिक्शनार ती आसात. त्या भुरग्यांक जेजूक समर्पण दिवया. जेजूक असाध्य म्हणले कसलेंच ना. जेजूक चड संगती साध्य. तो जेजू ताका करूंक ताका त्या भुरग्यांक परत फाटी हाडूंक असाध्य नाही. त्या जेजूचेर आमी भरवोसन मागया. आमच्या भुरग्यांक परत फाटी हाड जेजू तुमच्या हिंडान म्हणून मागया आमी जावंक पुरो. आज आमची भुरग्यांक रिझल्ट आयले, तांचे एज्युकेशन जालें. आज मुखार कितें म्हणल्यार घसपोट कंदळात ती आसात, जावं कामाक वेचेंगी, मुखार एज्युकेशन करचेंगी. ह्या भुरग्यांक प्रत्येक रितीन आमी मागया सारकी विसवन करूंक. जावंक पुरो कोणी घुसपोडार आसात, कन्फ्युजन आसा तांच्या मध्ये, जेजू तूं तांचे कन्फ्युजन पयस कर. जेजू तुझ्या भुरग्यांक फाटी तुझ्या हिंडान आपणात. जेजू ही तुजी भुरगीं तुझे राज बरगड करचे खातीर जावं दे. जेजू हरी एका कुटुंबांनी देव आपण उपसाशें कर. जेजू हरी एक आमच्या भुरग्यांनी प्रवादी जायशें कर. जेजू ह्याचा उतर आमी भक्तीपणान 5 फावटी रिपीट करया. जेरेमिया 1:5 आवयच्या म्हाका वळख असली, तू जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो, राष्ट्रा खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. जेरेमिया 1:5 आवयच्या कुसव्यान तुका रच्च्या आदी म्हाका वळख असली, तू जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो, राष्ट्रा खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. जेरेमिया 1:5 आवयच्या कुसव्यान तुका रच्च्या आदी तुजी म्हाका वळख असली, तू जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो, राष्ट्रा खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. जेरेमिया 1:5 आवयच्या कुसव्यान तुका रच्च्या आदी तुजी म्हाका वळख असली, तू जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो, राष्ट्रा खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. जेरेमिया 1:5 आवयच्या कुसव्यान तुका रच्च्या आदी तुजी म्हाका वळख असली, जन्माच्या आदी हांवें तुका पवित्र केलो, राष्ट्रा खातीर प्रवादी कसो हांवें तुका नेमलो. नमान मरे कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मये आम्हा पापियां खातीर विनंती कर आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू.
भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरेगर पेनबरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ह्या आक्रेच्या कडल्यान साध्य जाता जाल्यार आमी आमचे हात आमी उबारया, आमी दिंबेर पडया, दोळे आमचे दांकया, सबार पिटिशनां आमकां आयल्यान ह्या पिटिशनां पासत आमी मागया. एकली बहीण आपल्या घोवाप आणि भुरग्याच्या UK विजिट विजा पासत हर एका प्रोसिजरा पासत मागते आसा. प्रत्येक रितीन तिच्या भुरग्याच्या ग्रॅज्युएशन सेरेमनीक वचूंक तांकां जाय. प्रत्येक रितीन मागया जेजू, वाट तू उक्ते कर जेजू. हर एक प्रोसिजर जेजू तुझ्या पवित्र हातान आपड जेजू. एकली बहीण आपल्या पुताच्या नेविल ताच्या पासत मागते आसा. मायग्रेन हेडेक आणि दोळ्या दुखीन तो कष्ट आता मागया आमी ताचे पासून. जेजूच्या मलीक रगत त्या दुखीचेर जेजू तू शणै म्हणून मागया. रिना म्हणली बहीण तिच्या हर एका गरजा पासत मागते आसा, तिच्या कुटुंबा पासत मागते आसा. फादर गॅस्परा पासत मागया आमी. प्रत्येक रितीन तो तसं आज बर्थडे सेलिब्रेट करता. फादर मेल्विन डिकॉनना कालच्या दिसा तांणी तांचो बर्थडे सेलिब्रेट केला. सबार आमचे याजक असतात तांच्या पासत आमी मागया. जेजून तांकां विंचून काडला आमच्या पासत. जेजूतून तांकां राखोवन व्हर जेजू. चड आनी चड भलायकीतून तांकां जी दी जेजू. तुझ्या पवित्र आत्म्यांतून तांकां भर जेजू. एकली बहीण आपल्या बहिणी पासत तांच्या कुटुंबा पासत मागते आसा. त्या कुटुंबांत असले हर एक उणे पण जेजूच्या भोव पवित्र मलीक नांवान पयस सरून दी. थंय असले हर एक कन्फ्युजन जेजूच्या नांवान पयस सरून दी आणि तांकां जेजू ताच्या देण्यान पवित्र आत्म्यान भरून दी म्हणून मागया. एकलो भाव आपल्या आवय आपल्या सासू माई पासत मागते आसा. आपल्या लेग पेनान ती कष्टात आसा. त्या लेगा तिका एक घाई झाला तो बरोवन येते ना. जेजू तू त्या थंयच तुजो हात दवर जेजू. तू तिका गुण कर जेजू म्हणून मागया. एकली आवय बापूय आपल्या भुरग्या पासत मागते आसा. 9 वर्सांचो भुरगो एथन ताका उलोवंक जातेना. थेरपी तांणी स्टार्ट केल्या. जेजू मोन्याक तुवें उलयशय केलाय जेजू. ह्या भुरग्याक तू आपड जेजू. ह्या भुरग्या बरोबर सबार भुरगीं आसात उलोवंक कश्ट जाता जेजू. सबार भुरगीं ऑटिस्टीक आसात जेजू, हायपर एक्टिव्ह आसात जेजू. ह्या भुरग्याचे जिबेचेर तुजो हात दवर जेजू आणि ह्या भुरग्यान परत एकटी उलोवंक तुजी स्तुती करूंक त्या जिबेन तुजी स्तुती करूंक फावो जायशें कर म्हणून मागता. मागया. एकली बहीण मागते आसा स्किन एलर्जीतान कंप्लीट सुटका मेळच्या पासत. सारा म्हणल्या बहिणी पासत मागते आसा डिप्रेशनांतान ताका सुटका मेळोवन दी म्हणून. हेनरी मेलरॉय आल्गर एक बरें काम तांकां फावो करून दी म्हणून मागया. बहीण मागते आसा 5 जाणांची कामां वेते आसात. कंपन्यो बंद जाते आसात. परत एकटी त्या कंपनीन कामां मेळोवन दी म्हणून मागते आसा. दिलो म्हणल्या भाव पासत मागया. किमोथेरपी ताका करूंक वेते आसा. कंप्लीट ताका सुटका मेळो. हालेलुया. मागया आमी प्रत्येक रितीन युट्यूबर मागण्याचे पिटिशन घाल्ले हर एका भाव पासून विंगड रितीन तांणी पिटिशन घाल्यान जेजू. प्रेमा फर्नांडीस तिच्या सर गरजा पासत मागया. क्लॅरा अल्वा तिच्या पासत मागया.
मायकल नजरे, जरोम डिसोजा, मेरी आलवा तांच्या हर एका गरजां पासत, लीना जॅकोब तिच्या गरजा पासत, सॅनी मुडल्या भावा पासत, त्या जिविताच्या देण्या पासत ती अर्गा दितात. ॲलन पिंटोन त्याच्या सर गरजां पासत सगळी गरजो सांगता घाल. जेजू कडेन मागया आमी. जेजू तूं जाणा आसाय तुज्या भुरग्यांचे कश्ट. जेजू तूं जाणा आसाय तुज्या भुरग्यांची मागणी. खंतेपणान तुजे कडेन तुज्या पांया मुळार रावून सर मागणी तुजे सरशी हांव पारतां जेजू. आणि आता उत्तर भक्तीपणान चौपटी रिपीट करया. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. Exodus 14:14 सर्वस्व तुमचे खातीर झुजतलो तुम्ही शांत रावा. नमान मरिये कृपेन भरले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये हालेलुया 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 हालेलुया. त्यालाही निरस्य हरी पाळतळ उभारतात. तुझ्या पाकाटाच्या सावळेतून तांका आश्रू दी तू तांका राखून वरचेस. हरी एका मेटा मेटानी तू त्यांच्या सांगता रावचेस. तुंच आमचं आश्रू आणि तुंच आमचे या बावडांक तुझे समर्पण देता. हिल्डा, जॉयस, मॉली, रॉबर्ट, मायकेल, मेलिसा, मेलानी, सिल्विया, ॲरन, नॅन्सिया, आरुल, डेरिल, इजाबेल, जनिशा, जेम्स, सिंड्रेला, जेस्सी, एंड्री, रीटा, मेल्विन, सरल, सोनल, तेरेसा, लिडवी, वलेरी, सोनल, ऑडली, Maria Ferrao, Nancy Dessa, Nancy Lobo, Pia Rinda D'Souza, Rita D'Souza, Sharon, Cyril, Casey, Stephen, Fernandez, and Putam, Tara, Rina, Arul, Teresa, Kashmiri, Sir, Bauna, Durakon, तुझ्या मगाने तू तंका बोलतेस. तुझ्या पवित्र आत्म्यातून तंका सुखडो दीस राखून म्हणून मागता. नमान मध्ये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. फाल्यांच्या दिसा एडोरेशन असतले. सकाळी ह्याच टायमार पूण 7 वरार सुरू जातले. 7 तावन 7:40 म्हणसर असतले. तुम्ही सकाळी जॉईन जाया. प्रत्येक रितीन भाऊ लॅन्सी रेगो हे एडोरेशन चलोवन व्हरतलो. आणि आयच्या दिसा सिटी इन होली फॅमिली कॅथेड्रल होली फॅमिली हॉलांत आमच्या क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुपाचे मागणे असतले. स्पेशल अनॉइंटिंग ब्लेसिंग असा. तुम्ही येया. प्रत्येक रितीन पेंतकॉस्टल आम्ही तयारी करनासतना आम्ही आशीर्वादां आमच्या कुटुंबाक आमच्या भुरग्या बाळांक जोडून घेवया. हो एक अवकाश आमकां मेळ्ळा. तुम्ही थंयसर इंडियात आसा जाल्यार तुमची कोणी सैरी दैरी कुवेट आसा जाल्यार तांकां ही विशय कळीत करा. सांजेर 7 वरार 7 तावन 8:20 म्हणसर असतले. 8:30 म्हणसर सकाळी येया तुम्ही आणि हाचे बेसांव जोडून घेया. समय तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड.